नमस्कार, ऑपरेशन डोगरी शब्दें च थुआढ़ा स्वागत ऐ। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह ते मेरे सैह्‌योगी शबी दबीर। इस च अस जेह्ड़ा डोगरी शब्दें च हर इक दिन जेह्ड़ा डोगरी दा शब्द लैन्ने आं ते ओह्दे उप्पर जेह्ड़ी चर्चा करने आं। कल जि'यां असें जेह्ड़ा शब्द लैता हा बोंगड़ू दराड़, जेह्ड़ा रिंकू होरें जेह्ड़ा असेंगी शब्द दित्ता हा कमेंट दे जरिए। अज्ज असें इक जेह्ड़ा होर शब्द लैता ऐ, डोगरी च गै लैता ऐ, दाबी। ते दाबी दा इक होर रूप ऐ, केह् नांऽ ऐ उसगी आखदे न, ते एह्दे उप्पर तुसेंगी ज़्यादा जानकारी साढ़े जेह्ड़े ऑपरेशन डोगरी शब्दें दे जेह्ड़े डाक्टर न शमी दमीर होर, ओह् तुसेंगी देङन। शमी जी। सभनें तो पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल दिक्खने आह्ले तमाम दर्शकें गी जै डुग्गर, जै डोगरी ते जै भारत। बड़ा शैल शब्द लेइयै आए न दविंदर जी अज्ज। दविंदर जी, केह् शब्द हा थुआढ़ा? दाबी। दाबी। दिक्खो, कन्फ्यूजन थोह्ड़ी जेही होई जंदी कि साढ़ा जी आखदे ते 10, 12, 15 किलोमीटर दे बाद साढ़ी रैह्न सैह्न, खान पीन ते बसेरा बदली जंदा ऐ। इ'यां गै डाबी, थापी ते डम्मनी। बिल्कुल। दिक्खो, साढ़े एह् अपने कल्चर डुग्गर दी एह् पंछान न तिन्न, ते इसी बक्ख बक्ख थाह्र उप्पर बक्ख बक्ख नांऽ कन्नै, एक्चुअली दिक्खेआ जाए, इसी देसी भाशा च आखदे कपड़े गी धोने आह्ली, धोइयै जेल्लै साढ़ियां माता भैनां पैह्लें, हून ते खैर मशीनां आई गेइयां न। बिल्कुल। कपड़े धोने आह्लियां, जेल्लै ओह् ओह्दे कन्नै थापी कन्नै, ते जेह्ड़ा तुसें आखेआ दाबी। दाबी, थापी ते डम्मनी। बिल्कुल। एह् त्रै चीजां दिक्खो, है इं'दा बेसिक कम्म इक्को ऐ, ते ओह् कपड़े धोंदियां ते कदें-कदें एह् घर आह्ले उप्पर बी इस्तेमाल होई जंदी ही। पता हून एह् तुस्सै दस्सी सकदे, जेह्ड़ी एह्दे बारै जानकारी जेह्ड़ी तुस्सै देई सकदे। लेकिन दरअसल एह् ऐ जेह्ड़ा इक लकड़ी दा निक्का जेहा बैट आंगर होंदा ऐ। बैट आंगर, जि'यां जागतें दा बैट होंदा, निक्के लोकें जागतें दा, ञ्याणें दा बैट होंदा, बस ओह् जेह्ड़ा प्लास्टिक दा होंदा, तुसें केइयें थाह्रें उप्पर जेह्ड़ा हट्टिया खरीदियै आह्नदे, ते इत्थै घर जेह्ड़ा बने दा होंदा, ओह् जेह्ड़ा लकड़ी दा होंदा बने दा। ते लकड़ी दा उस्सै कन्नै जेह्ड़ा ओह् जेह्ड़े कपड़े शपड़े बगैरा ओह् जेह्ड़े धोंदे। बटन बी केई बारी टुट्टी जंदे हे। बिल्कुल, बटन बी जेह्ड़े केई बारी त्रुट्टी जंदे हे। ते ओह् जेह्ड़ा कपड़े धोने दा कम्म मतलब जेह्ड़ा होंदा, उसी मैल जेह्ड़ा शैल निकली जंदी ही। बिल्कुल, मैल जेह्ड़ी शैल दोनें दी। उस्सै दे जेह्ड़ा डम्मनी ते उसगी दाबी जेह्ड़ी गलाया जंदा। थापी। थापी। ते हून दोनीं दी मैल कि'यां निकलदी ऐ, ओह् जेह्ड़े एह् दस्सङन। दस्सी दित्ता असें कि कपड़े दी मैल बी ही ते कन्नै जेह्ड़ा घर आह्ला थोह्ड़ा जेहा जनानी कन्नै पंगे लैंदा हा ते उसी थापी दी बी, बेलना ते थापी, एह् एक्चुअली साढ़ी माता भैनें दा इक सब तो बड्डा हथ्यार होंदा हा। होर केह् होंदा हा बचारियें कोल, ठीक ऐ? ते बस ओह्दे कन्नै गै कम्म चलाई लैंदियां। इस करियै गलांदे कि थोह्ड़ा मनोरंजन, हास मजाक बी होनी। बेसिक जेह्ड़ा थापी ऐ, दाबी ऐ, डम्मनी ऐ। होई सकदा कुतै होर थाह्र उप्पर कोई होर दूई भाशा च होर बी कुछ आखदे होन कि जेकर कोई साढ़े दर्शकें गी पता इसी होर बी किश आखदे न ते प्लीज ओह् असेंगी दस्सग, तां कि अस अगले एपिसोड च उं'दा बी नांऽ लैचै कि असें जेह्ड़ा पिछला एपिसोड कीता ओह्दा असें एह् विवरण कीता हा ते ओह्दा एह् बी मतलब ऐ। बिल्कुल। ते अगर दाबी दा तुस कोई होर जेह्ड़ा अच्छी चाल्ली कन्नै जेह्ड़ी व्याख्या दी करी सकदे ओ, दस्सी सकदे ओ असेंगी, तां कमेंट च जाइयै जरूर दस्सेओ। ते फिलहाल मिगी ते मेरे सैह्‌योगी जेह्ड़े शमी दमीर होर न, उ'नेंगी देओ इजाजत। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।